लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बात करबो भाटापारा ले आए हुए अलग तरह के एक खबर के। भाटापारा ले 8 किलोमीटर दूर ग्राम बोड़तरा म कई बछर होगे होलिका दहन नइ करे गए हे। होली के ए तिहार के प्रमुख अंग होलिका दहन ले पाछू 150 बछर होगे गांव वाला मन के मुलाकात ही नइ होए हे। भाटापारा विधानसभा के अंतर्गत अवैया बोड़तरा ग्राम म पाछू 150 बछर ले ऊपर हो चुके हे होलिका दहन नइ करे जावय, काबर के इहां के लोगन के मानना हे कि होली जलाए ले गांव म मौत होए लगथे, बीमारी फैले लगथे, जेकर प्रकोप पूरा गांव ला सहे ला पड़थे। गांव के सियान मन बताथे कि हमन अपन उमर म कभू भी गांव म होली जलत नइ देखे हन, अउ हमरो पुरखा मन बताए हे कि उमन तको कभू भी होलिका दहन गांव म नइ करे हे। अब होली के परफेक्ट कारण तो सुने तेन ला बता सकत हूँ। अब देखे तो नहीं हमार गांव में होली, हमार गांव में सियान मन रहत रहिस, हमार पिताजी मन, वो मन भी बतावे कि होली हमन तो नहीं देखे नहीं होली का, पर हमरो सियान मन बतावे कि होली कहूँ जलही तो बीमारी आ जाथे, ऐसे करके वो तो तीर तखार के सब गांव में जलत होली, हमरे गांव भर में नहीं जलत हे। तब सियान बताइस तभो नहीं जलत हे, आज भी नहीं जलत हे। अभी मोर 84। तो हमर सियान मन ह बताए हे कि यहाँ होली जलाए से बीमारी वगैरह, महामारी जैसे बीमारी आ जाथे। बहुत ज़्यादा माल हानि, ठीक, ये सब चीज़ पहुँचथे। तो हमर सियान मन आगे बताए हे कि ये सब चीज़ नहीं होना चाहिए करके। और का हे, जैसे होली भी जलाथे, तो जो भी लकड़ी हे, जैसे ककरो घर के दरवाजा हे या जो भी हे सामान, ओमा डल जाथे, ओला निकाले नहीं जाए करके। तो ये सब चीज़ बोले हे। तो सियान मन बताए हे कि होली आगे नहीं जलना चाहिए करके, बीमारी के कारण। सियान मन बताए हे कि हमर सुरता भर में यहाँ होली मत जलाहू के बोल के गे हे। हाँ। का कारण? बीमारी आदमी बहुत खतम होवत रहिस हे, तो एकर नाम से देवी देवता के मौली वौली के हुमन उमन जग के मत देवी देवता ल मनावत रहिस हे, मार उही स्थिति बताए रहिस हे सियान मन। अब वो का कर रहिस हे, उही मन ओतके ल जानथन बताए रहिस हे। तो का नाम हे तोर, कतना उमर हो गया? मोर 75 चलत हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।